ख़बर खां ख़बर शामिल कंदासीं। सिंध ग्रीन न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुल कादिर जी हिन रिपोर्ट मुताबिक़ सॼे मुल्क जियां कंबर में 140 सालनि खां वधीक क़दीमी वाली विलायत राय मंदर में हिंदू बिरादरी 3 ॾींहं बि ॾियारीअ जे मौक़े ते हिकु शानदार प्रोग्राम मंदर में रखियो वियो, जिते वॾी तादाद में हिंदू बिरादरी जा माण्हू ॾियारीअ जूं ख़ुशियूं मल्हाइण में मसरूफ़ आहिनि। आरती लक्ष्मी पूॼा करण सां गॾु दुआऊं घुरी ख़ुशीअ में मिठाइयूं विराए ॾियारीअ जूं वाधायूं हिक ॿिए खे ॾिनियूं वयूं ऐं 4 बजे खां पोइ प्रोग्राम में शहर खां ॿाहिरि आयल महिमाननि मेहर नसीराबाद लाड़काणो शहदादकोट खां ईंदड़ महिमाननि लाइ लंगर जो बंदोबस्तु पिणु कयो वियो आहे। हिंदू बिरादरी हिन ॾींहं खे वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हाए पियो वञे। हिंदू बिरादरी उन मौक़े ते 3 ॾींहं पंहिंजे घरनि खे रोशन करे आतिशबाज़ी समेत मिठाइयूं मोकिलण जो सिलसिलो बि जारी रखियो वेंदो आहे। जॾहिं त मंदर में ॾिया ॿारे आरती लक्ष्मीअ पूॼा करे पाकिस्तान जी सलामती ऐं पाक फ़ौज जी बका लाइ पंहिंजे लाइ मख़सूस दुआऊं घुरियूं वयूं वञनि थियूं ऐं शाम जो प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुचंदो।